जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी। मोर चैनल डोमन सीजी ब्लॉग में आप मन के स्वागत है। तो संगवारी हो, आज हरे राज्य उत्सव, मतलब 2022 हमर छत्तीसगढ़ राज्य उत्सव के आज दूसरा दिन हरे संगवारी। तो आज हम मन बढ़िया सब्बो झन मिलजुल के राज्य उत्सव देखे ल जात हन। सब झन पूरा फैमिली तैयार हो चुके, देख सकते हो, एती बर एदे जावत हे। अउ वो दे सब झन बढ़िया वो पूरा नीचे में तैयार हो चुके। तो चलो आप मन ला दिखात हूँ, अउ मोर साथ बने रहो संगवारी हो, राज्य उत्सव के मस्त आनंद लेत हन। आज दूसरा दिन हरे तो पूरा फैमिली के साथ बढ़िया जात हन संगवारी हो। तो चलो आप मन ला लेके चलत हूँ, बढ़िया आनंद से खुशी से चलत हन। अउ चलो चलत हन संगवारी हो, सब झन बढ़िया रेडी वेडी हो चुके हैं, देख सकते हो एती बर एदे सब तैयार हो चुके हमर बहुरिया रानी वानी। अउ एदे पूरा परिवार हमर मन के रेडी हो चुके, देख सकते हो हमर कानू बेटी भी रेडी, अउ एती बर मंझली वाली बहुरिया, अउ एक गौटनी जी ला सब जानते छे, सबसे छोटे वाले बहू रानी। अउ हमर घर आज खास खास मेहमान भी है संगवारी हो। काय कहा से आप? तो संगवारी हो, हमर राम प्यारी मस्त बढ़िया तैयार है, देख सकते हो हमर राम प्यारी में आज चलबो। तो मिलथन संगवारी सीधा आप मन ला आगे में। तो मस्त बढ़िया एदे पहुंच गए, देख सकते हो मेन रोड एती बर है, अउ हम मन जाबो संगवारी हो एती पूरा जीआई रोड जाथन। अउ यहाँ से एदे एंट्री गेट है, देख सकते हो बढ़िया लाइट वाइट के मस्त बढ़िया डेकोरेशन लगा है, अउ यहीं से मस्त अंदर जाबो एदे देख सकते हो। अउ सब झन सकला गए। का हुआ? कौन पीछे आ गया? तो चलो चलथन। त संगवारी हो, भीड़ भड़ाका ला आप मन देखत हो, बहुत ज्यादा भीड़ है। तो आप मन ला सीधा मैं हा राज्य उत्सव में मिलहूँ, देख सकते हो एदे मस्त बढ़िया सब झन एदे एक साथ जावत हन। 2 नवंबर के कल अब्बड़ भीड़ रहिस त नहीं आए हन संगवारी हो, त आज आए हन। चलो, गाड़ा गाड़ा, गाड़ा गाड़ा, गाड़ा गाड़ा बधाई। किनारे हो जा भाई, थोड़ा किनारे हो जा। गाड़ा गाड़ा बधाई हो संगवारी हो। और तानू बेटी मस्त गाड़ा गाड़ा जोहार हो कहा संगवारी हो। राज्य उत्सव बहुत दूर है संगवारी हो, बहुत दूर, मतलब गोल चौक से थोड़ा से आगे से हमन पैदल आवत हन, काबर की गाड़ी वाला वहीं पे हमारा छोड़ दी। लाइटिंग कम है तो थोड़ा से काला काला थे, पहले माफी चाहत हूँ। तो चलो आप मन ला आगे में दिखावत हूँ। दोनों तरफ से मस्त लाइटिंग के व्यवस्था करे गे, तो चलो आगे में देखथन। त संगवारी हो, एदे फाइनली पहुंच चुके हैं। देख सकते हो एंट्री गेट में ऐसे कुछ बने हैं हमर छत्तीसगढ़ राज्य उत्सव। अउ हमर पूरा फैमिली मन एदे कहाँ जावा, भीड़ लग देख। संगवारी हो, देख सकते हो हमर मेन गेट बढ़िया। तो सबसे पहले चेकअप मशीन से चला जा, मशीन चेकअप जरूरी है। ये देख पूरा सेटअप लगे संगवारी, मशीन लगे, देख सकते हो सब झन के मस्त अभी चेकअप होवत है, अउ हमरो मन के होई। तो चेकअप वेकअप, चेकिंग वेकिंग हो गए हमर मन के सबके बढ़िया। ये देख सब चेकिंग वेकिंग चलत है। अउ चलो, वो मन हा तो हाथी मिलही गा लेडीज। तो संगवारी एती जेंट्स वाला हरे, तो लेडीज ग्रुप होती है, तो फैमिली मन हमर ओ डहार है, तो चलो ओ डहार जाके देखथन, हमर फैमिली मन ए डहार मिलही। तो चलो, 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 कहाँ है? यहाँ पे है, देख सकते हो। तो संगवारी हो, एती बर से बाद में चलना, सबसे पहला यहाँ, ये सबसे पहला संगवारी हो, सबसे पहले यहाँ पे स्टॉल मस्त। आपकी फ्रेंड पुलिस कंट्रोल रूम में है। तो सबसे पहले यही यहाँ संगवारी देखथन, यहाँ का है, देख सकते हो। आप यहाँ से कंट्रोल रूम आएंगे। अलग होता है। चावल, आटा, कोदो, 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 कोदो। काला चावल है गा? हाँ, काला चावल, राइस, काला राइस। सृजन पांडे, पुलिस कंट्रोल रूम में उनका इंतजार कर रही है। सृजन पांडे। एती तुमक मस्त, वाह। अश्वनी साहू, गुड़गांव, रायपुर, कंट्रोल रूम पहुंचेंगे। बढ़िया। सरिता वर्मा, महादेव घाट, आपको एती बर एदे मस्त बढ़िया बढ़िया बस्तरिया डिजाइन। वाह, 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 हिरन मस्त लगत। देख गई है। हा, हा, हा। है नी मस्त, बढ़िया। ये आदिवासी वाला मस्त। काला? रेड मस्त मस्त। तो चलो, ये दी। एती काउंटर। सूता। चलो, चलो, चलो। बढ़िया है साड़ी। कहाँ वो मन तो हाथ देते, कहाँ जा सकेला? हाथ वाली प्योर कॉटन की हैंडमेड साड़ी है। लास्ट पीस यही बची है, बाकी सब निकाल। क्या है? वो कमर का है, कमरबंद, कमरबंद। तो यहाँ से नेक्स्ट ये वाला हम जात हन, ये दे। तो चलो संगवारी, अंदर जाके मस्त एंजॉय करथन। पुलिस कंट्रोल रूम में है अपनी बच्ची के साथ, 11। भीड़ तो तबाही मस्त। तो संगवारी हो, दूसरा स्टॉल कुछ ऐसे टाइप के बना है, देख सकते हो ये दे। अउ हमर फैमिली मन यहाँ ती चले गए। चलो तो फैमिली के पास चलथन। तो कहाँ जात हे? तो संगवारी हो, ये मन ए साइड जात हे, तो चलो एती चलथन। तो अभी फिलहाल हमन यहाँ चलत हन, ये दे देख सकथो। संगवारी हो, दूसरा ये वाला हरे, देख सकथो, भव्य स्टॉल, स्वस्थ एवं परिवर्तन कल्याण, ये दे अब्बड़ सारा लिखा है, देख सकथो। और पूरा फैमिली मन भाग गए, मोला पिछवाड़ लग जाथे। चलो, चलो, चलो। तो चलो संगवारी हो, ये दे यहाँ से अंदर चलथन, यहाँ देखथन संगवारी का का है। हमर दाई दीदी मन मस्त बढ़िया सब्बो झन दे। और यहाँ पे दे बस्तरिया आर्ट मस्त बढ़िया। तो एती बार मस्त बढ़िया बस्तरिया आर्ट। वाह, टुकना उकना खरीदना है। ये का हरे? ये बिस्किट। 500 करे। बढ़िया। यहाँ पे मस्त साड़ी है और झाड़ू। ठीक, ठीक। धान के झूमर, झूमर। बढ़िया है झूमर। त सब्जी वब्जी ले बर टुकनी, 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 चंदा वाला। ठीक, ठीक। यहाँ पे मस्त कुछ कुछ अउ हे। मधुमक्खी, मतलब इधर से कुछ होथे ना, शहद है, शहद। ठीक, ठीक, शहद है। बढ़िया आ गया। यहाँ पे मस्त कोसा कपड़ा, बस्तरिया। तो संगवारी, यहाँ से निकल के दे अब एती जावत हन, वहाँ दे चल दे फैमिली मन ह। पंचायत और ग्रामीण विकास, पंचायत ग्रामीण विकास। तो बिजली विभाग। तो हमर बिजली विभाग वाला कुछ ऐसे टाइप के हे। कैसे नहीं दी? हमर बगल गांव ला दे हे, तो हमें भी दोनों में दी भाई। तो यहाँ पे कुछ ऐसा टाइप के है। अच्छा, बटन से पकड़ लगे का हो रहा है। तो ये वाला हो गए, अब चलथन बाहर। बाहर में देखबो न, अब बाहर में मस्त आज ड्रोन उड़त हे। पता नहीं यार, बाकी पीछे। तो एती बार ऐसे कुछ सेटअप लगे हे सौर ऊर्जा के। चलो, तो हमर ड्रोन हा परफ्यूम छींतत संगवारी हो, देख सकथो, उतरत हे। और कुछ ऐसे टाइप के हे। बढ़िया। खेती बाड़ी में लगाथन तो अपन घर बना हन, पेड़ लगा हन और तो कुछ ऐसे टाइप के डेकोरेशन हे, देख सकथो। वाओ। मस्त बढ़िया कृषि। देख सकथो, मस्त बढ़िया एक नंबर सुगंध आवत हे। गुलाब उलाब सब बढ़िया लगा हे, है नी? भांटा मिर्चा, वहाती भांटा हे। छीन घलोक फरे अभी ले ले। छीन एक काय? छीन तो हरे का? खजूर, खजूर टाइप के, हाँ, हो सकथे। सावर भी चालू, फूल मन मस्त लगत हे। बढ़िया, चलो आगू से देखथन। चलो। सीताफल, जाम, बहुत दूर रख दे ताकि जनता नहीं छूना चाहिए। ड्रैगन फ्रूट हे वहाँ दे बहुत सारा। बस्तरिया। हाँ, कुछ कहीं लू का ट्रैक्टर वैक्टर और वगैरह वगैरह। तो संगवारी एती पूरा मशीने मशीन रखा हे दे। और भीड़ भी बहुत हे। एमे ड्रोन कैमरा हे, ड्रोन कैमरा नो हे, खातू छीते वाला हरे। और बहुत सारा मशीन हे, ये दे सब कृषि हमर भाई मन बर। एती भी बहुत सारे मशीन हे। मक्का छिलका यंत्र, ठीक ठीक। चाय कटर, कुटरी मशीन, ठीक। कुछ ऐसे ऐसे प्रकार के मशीन, बहुत सारा मशीन हे, बहुत सारा मशीन हे जेकर में नाम भी नहीं, मोला पता नहीं हे संगवारी हो, देख सकथो। बेलर मशीन, बेलर मशीन, एती बर, ये तो हार्वेस्टर हे शायद, धान वान कटई वाला। मिनी दाल, मिनी दाल, मिनी दाल। पर मुर्रा मशीन, मुर्रा मशीन। मुर्गा बनाई थी। मुर्रा का मुर्रा। बढ़िया, बढ़िया। ये का हरे, ये बुलटेक, मतलब एमे जोताई उताई होथे का? अच्छा, ऐसे टाइप के होथे, ठीक ठीक। ये वाला मशीन में कुछ ऐसे टाइप के होथे संगवारी हो, ठीक। चलो चलो, धान जग के काटो, हंसिया वंसिया लाओ। चलो। और ये रोपाई वाला हे, मतलब रोपा, ठीक ठीक। बहुत से मशीन हे। वहीं महिला स्व सहायता समूह के माध्यम द्वारा भेजे गए प्रस्ताव पर पशु चिकित्सा विभाग और कृषि विज्ञान केंद्र के सहयोग से प्रशिक्षण भी दिया जा रहा है। गौधन नटीसल, इको फ्रेंडली, हैवी मेटल रहित, नेचुरल थर्मल रेगुलेटर जैसी खूबियों के साथ कम लागत में तैयार हो रहा है और इससे स्व सहायता समूह की महिलाएं बनेंगी पेंट में 30 प्रतिशत गोबर से निर्मित कार्बोक्सीमिथाइल सेलुलोज, जिसे सीएमसी के नाम से जाने से खास मुनाफा है। पेंट निर्माण के तकनीकी हस्तांतरण का अनुबंध माननीय मुख्यमंत्री श्री भूपेश अरे, गाँव वाला ही बन जाते तो। टकनी लेके आ करता काम। अबे जाल लेके आना सीधा। मामा और एक उसमें बता। ए मेर के डेकोरेशन कुछ ऐसे टाइप के हे, मस्त। यहाँ पे मस्त बढ़िया बढ़िया कागज के हरे शायद, कागज के का हरे? का चीज के हरे? कागज के ताय। बढ़िया। हस्तकारी। चलो एती बर देखथन। रेशम, रेशम, ओरिजिनल रेशम मन टंगा हे। साड़ी, सिल्की, रेशम। कोसा, कोसा रेशम। कोसा के साड़ी, बहुत सारा कोसा। अच्छा, वो मशीन है। बहुत सारा कपड़ा। वहाँ नहीं रहता ये, असल दूसरी जगह रहता है। असल में सी वो देखावत हे, अभी बिना सुने नहीं है, देखावत हे। भीड़ कुछ ज्यादा ही है। रुक जा, कहाँ जात हो? हमर भाई सन मिल लो, हमर पुनर्जन्म वाला है। वाओ। ए, कुछ ऐसे टाइप के ही। एती बर संगवारी हो, गणेश भगवान मंजीरा भी बजात हे, ढोलक भी बजात हे अउ पेटी घलोक बजात हे। वाओ, बढ़िया। अच्छा। तो गणेश जी कितने के अभी? 1000 रुपये। तो संगवारी हो, एती बर कुछ कुछ घूमेन, पूरा नहीं घूमेन, बहुत ज़्यादा भीड़ है। और अभी बर ये दे राष्ट्रीय आदिवासी नृत्य महाउत्सव 2022 में ये दे, चलो देखथन। बाहर देश के, रूस के चलत शायद, अगर रूस या कहीं के हरे, चलो न देखथन कहाँ के हरे। त संगवारी हो, हमर राज्य उत्सव से वापस आ चुके हन अउ देख सकथो सब झन मस्त बढ़िया एंजॉय करत हावत हे। लेके आवत हे। त देख सकथो, ये देख, सबो झन थक बिराज के आ चुके हे, बढ़िया। सबसे ज्यादा हमर बहुरिया रानी थके। इतना भीड़ संगवारी हो, इतना भीड़, का बताओं मैं, बहुत ज्यादा भीड़ रहिस हे, अउ कुछ ज्यादा ही भीड़ रहिस हे। पहली बार गेस त तोला कैसे लागत हे? बने लागत हे? अउ तोला? तो बहुत मस्त लागत मोला, बहुत ज्यादा मस्त। इतना भीड़ हे संगवारी, बहुत ज्यादा भीड़ रहिस हे, एकर सेती हमन पूरा नहीं देखे हन, अउ आप मन ला भी पूरा नहीं दिखा सके, ओकर लिए मैं दिल से माफी चाहत हूँ। तो संगवारी हो, आज की वीडियो बस अतके दूर तक रखथन। वीडियो कैसे लगिस कमेंट में बताओ, बढ़िया लगिस तो लाइक करू, कमेंट करू, शेयर करू। मिलथन संगवारी हो नेक्स्ट वीडियो में, बाय बाय।